हेलो मैं आज लाइट काम करके बैक बसती मुझे सब लाइट फिटेन पूरा सब करते ना रूम रूम घर पे पूरा किस लाइट लगे यहाँ ये सुचटा एटा कैप्सिकम किटकट कैप्सिकमटा से फिटेन करते एटा गोटे से कुंटा मारी पुंटा है ये पुंटा कांथुरे मारे कुंटा गोटे मारी से गोटे पुंटा तार चुई देছে এটা সে তারটা এটা মরে দিতে এটা সব তার কেতে তার এটা পাইপটা লাগিছে এটা তার ভিতরে সে সুইচটা দেখিব এই লাইট চলে এপটা পাইখানা লাইটটা এই ছোটা পটা এই বড় পটা সব লাইট করতে চলছে আর এই সুইচটা এটা দেখো এটা চলবে এটা ମାନେ ରୋଷେଇ କରିବ ଆଉ ବାସନ ବାଜିବ ଆଉ ଶୋଇବା ପାଇଁ ରାତିରେ ବାଥରୁମ୍ରେ ସବୁ ଲାଇଟ୍ ବୁଲାଉଛ ମୁଁ ଖାଲି ଫିଟିଂ ସବୁ କରିଦେଇଛି ଆମ ଭାଇ ଆସିଲେ ତ ସେ ଖାଲି ଇଲେକ୍ଟ୍ରିରେ ଲଗେଇ ଦେଇଛି ସବୁ ପୁରା ଠିକ୍